सबले पहली बधाई हे, तोर नाती होय तेखर ले। हाँ, धन्यवाद। कका, हमर कॉलेज में ना, हाँ। अइसन एक नंबर के मैडम रहिस हवय, मस्त पढ़ात रहिस हवय। हाँ। तेन ह ना हमर ओखर ट्रांसफर हो गे हे आने जगह। हाँ। कका, वो मैडम ह इतना बढ़िया पढ़ात रहिस, ओखर कैसे ट्रांसफर हो गिस मैं नहीं जानों, लेकिन वो मैडम हमला चाहिए। नहीं, तो जेन आही तेनो बढ़िया पढ़ाही अउ जे जाही तेन बढ़िया पढ़ाही। नहीं, कका, वो एकदम खाली हे, वो विषय के ना 3 महीना ले पढ़ाई नहीं होत। कौन विषय? समाजशास्त्र। समाजशास्त्र। हाँ। एक टीचर वहाँ भेजो भाई, लेक्चरर भेजो। आगे कहा? नहीं काका, मोला वही टीचर चाहिए। हाँ। काका, वो सरकारी नौकर हे भाई, ओकर ट्रांसफर होही यार, कइसे नहीं होही? काका, त ते हमर गाँव में आए हस, त एतका नहीं करबे का? त तोर भैया कतेक बड़े बूता हे, एक बार ओकर पुनः पदस्थापना तो करना हे तोला। हाँ, चलो ठीक। करबे ना काका? हाँ, ठीक। एक बार आओ कहीं।